मरद के तो हमारा कोनो चिंते नहीं उनकर तो बॉम्बे या दिल्ली घूमला से फुसते नहीं के तो मेहरारू के कहल का करब इनकर ले तो बढ़िया बोले हमारे देवरे बटुए जौन कोई न तौन बेचारा ले के देवेला कुछ भी ऐसा चीज होकेला नु के मांग दी ना नु तो बेचारा इनकार ना करेलन कुछ मैं शौक पूरा करेलन ऐसा मरद रहला से ना रहला से कोनो एतु नहीं के कनी कहाँ देवर जी गुल बन तनी अइती नु त हमरा चौमिन खाए के मन करता मंगैबो करती आओ तनी त मंगाओ रुकी वहाँ भी फोन करता का उनकरा भी फोन करी उनकर तो मुंबई या दिल्ली घूमे से फुर्सते नहीं के तो अपन देवर भी फोन करता इनकरे से प्रेम भाव लगैला में फायदा बा कि जौन जौन कहम तौन तौन कह दिया हो सके काले गोड़ो दबावे कह दिन तो गोड़ो दबा दियन बहुत बढ़िया बा देवरी भी फोन करते हेलो हाँ हेलो का जी देवर जी कहाँ बनी जी आई बड़ी तो नहीं बगीचौर बनी आई ना जी घरे काम बाटे का काम बा एगो कहल कर दे हमार का बोलो करम तो पहले बताइए तारा खातिर का नहीं की कोई ले कहो ना हाँ जी रहुए तो ऐसा बानी कि हमार सब इच्छा पूरा करी ना जान जी जौन जौन मांगी ना सब ले कर रहुआ दी ना हाँ बोलो का दिक्कत बा सुनी ना हमरा चौमिन खाए के मन करता ले देम का चौमिन हाँ हाँ ले आ दे तो तनी घरे आई ना हाँ लेके निये से निये चल जी का दुकानी ना पहले घरे आई ना हम आपके पैसे देते ना रो भी पैसा बा पैसा तो हमारा के बोल रहे तो कितना देर में लेके आएम रो आओ तो नहीं का धुरे सना के ठेला लागल बजा तनी चाट चौमिन कुल बर्गर कुल रोल ओल सब बनावेला जाते नहीं का ले ले आई सुनी ना तब वही में तनी तनी ले लेम किसान जी खान खानो ना बनाई में रोगो खा ले मामू खा ले ठीक है बा देख लिया बा कि हमार मौगी ना देखी ना तो बवाल हो जाई लुकवा के खा ली ना जी काहे डरातन और मोगी के देखाएम आ सुनी ना इतना चीज ले आइम नु ते गोरवा के सरप्राइज भी देवे वाला बनी आई ना अच्छा का सब्सक्राइब है हो अभी ना बताई मैं रोवा आइम तो बताई लेके सरप्राइज कहला कि सब्सक्राइब कहला सरप्राइज कोनिया अच्छा ठीक बा आओ तनी ठीक है आई लेके आओ तनी रखो फोन लेके आओ धुरेसना के ठेला पर ले आओ तनी ठीक बा तो फोन करिए देनी कितना हमरा देवर बढ़िया बताओ कहत ना हां भौजी कुल लेके आवत तनी देवर चाहिए तो ऐसा भगवान सबके देवर ऐसा ने दे से पहले हम जाते बर्तन वर्तन धोली चलो इतना तो एतु भइल नु बच्चे वाला सिस्टम के हम मरद जितना कमाई पैसा बचा के मैं धैले जाई आ देवर के मैं ले लेके खैले जाई का करब तन तनी प्यार करत रहम देवरा के फसुलैले रहम अपन ले आला के तुम दीही हमरा के जौन जौन मांगम तौन तो आयो की आवत ओनु तेगो सामान और मांगम लो ए भौजी ले आ दे हनी अरे आ गोनी हां हां लो लो देख लिए ना तो मौगी ना देखे हमारा दिन हम चुरा ले हां चुरा ले मोगी कैसे देख ली रहा बताई सुन आरो कुछ ना खोनी हां हम खइनी हां खोनी है हां धुरेसना हमार दोस्ते है हमारे के माने ला बढ़िया से बढ़ जाई ना सुने जानता नहीं का अब तो और भैया है ये नहीं खा हां तो रौरे न बानी जो कुछ बन तो रौरे न लिया के दे हम बताई आ जोन जोन कौन तन कौन हां हां सब मैं लिया के दे दे हां हां सब मिल जी सुनी ना हमरा को मसाला पकौड़ी भी खाए के मन करत रहे ले आ दे तनी हो ले आ दे आई वो चिकन पकौड़ी बनेला ना हाँ, वो हाँ। वाला हाँ, तो जाय दी आज मतलब का ले आ दे ठीक बा अतना सधाल हो बेरा ए बरा हाँ। हां ये तो मैं खाइए जे हम कुल खा के खत्म कर दे हम हां अच्छा सुनी ना एगो बात कही कहो कहूँ में तो लाज लागत का जाय कहो दी हम तो बड़ भो जाई हने रोता में देवर हने हाँ। रोता ले आइए दे हम हां हां एकदम ले आ दे तो सुन ना हमार लिपस्टिक खत्म हो गल एगो लिपस्टिक ले आ दे हां एगो बिंदी एगो काजल ले आ दे ठीक बा आईलाइनर ठीक बा हैं हम्म बड़ी रर मोबाइलवा बाजत रहता उ बाजेला होई तनी बाजेला के कोनो फोन करत है ना ना के फोन कहां करता ना नो ना केहू ना फोन करला तारा सिवा के करबे करला अजी खाना वाना ना खाइए म हां हां चलते बा नहीं खाता नहीं आ का करतनी एजिया बैठी उ ये तनी भौजी बोलेली काम रहला ऐसे बैठो नहीं दीदी के तो जी में कोनो काम धाम होइए नहीं के आ बोला के बैठा ले ना माने तू ही हमर काम कर देवेलू हम ना करी ना तो अब को तू लाज नहीं खिलावा चल ने जी कढ़ा गेल बा खाना, मान कढ़ा तो गेल बा। भैया है ये का लगा हल तो कर कर खपोत लियो नि पैटा ओ यही तरह लागिल हा करियो तो लिया के अपने भौजी के दे दे खींचे के चली हां तो भौजी खींची है ना खींच ना दे तोरे ले कहां खा ले बनी माछी छुको तड़ी सो ना बाप रे बाप ये तो भगवान बचा ले हन जन से ये शुक्र मनावा के एक नंबर के कराक्सिन भी है मौके पे आ जाले जब सोची ना नो तब मौके पर टपक जाले
शुक्र मनाओ के बोल के आ बोलिया बोल के ना आई तो और लफड़ा हो गई दादा देख ले रही कोनो चीज ना चुमिनवा शुक्र मनाओ के चुमिनवा हम चुरा दिली बानी जाता नहीं लेके खाना खाली सुनी ना हां जान तनी खाना से तो रोज रोज खाना खाते बनी हम तनी गुलगप्पा खाए के मन करता हमारा छोला तनी पैसा के ठेकाना नहीं के तारा गोलगप्पा खाए के मन करता मेहरानू मांग दी तो अटक जाई रहुआ के का जाने का हो जाला पैसा बार पैसा नहीं खे देख लो बगली में उल्टा कर देता नहीं पैसा नहीं खे मैं तो ले आना दीनी रवले तो मांगले बेकार बाटे रोवन मरद भले बिला जसन चली खाना खाए चलो तनी आराम कर ली कने देवर जी कहाँ गोल बन तनी आइती न तो चिकन पकौड़ा खाए के मन करता फोन वो कहाँ जानी कहाँ रख दे बन अरे ये रे फेकाई बड़ो हेलो हां हेलो अभी खैनी ना रहुआ खा तनी वो जे भी एका जे करेक्शन नहीं है हां बोलो ना का बात बा का बात बा जल्दी से आई ना घर में हमरा आई पलंग पर अच्छा खाना खा के आओ तनी ठीक बा आई आओ तनी का हो आगो नहीं कोनी बोलो माने बड़ी भरी देरी से खाता हूं अरे भूख लागल है बड़ा हां हो जे उ रहले तो का कर और झगड़ा नहीं उजे रहे हां और मेहरी हां उजे रहे उजे रहे हम जन ओकरा के देहत न त हमर खून खोल जाता है एकदम से अच्छा बोलो बात का बा बात बोलो सुनी ना पता नहीं हम चिकन पकोड़ा खाए के मन करता ले आना हां जाते ही ले आ देबे जाते ले आदम ना जाते ही हां एक खातिर बोलाइनी रोके तो चाहे जल्दी से ले आ देना तो रात हो जाए तो फिर और मोगिया इन तो लागी चिल्लाए हां जा ले आ देना हां हां ले आ दे और ये रोलो ले आ दे देखो हां ले ले हम ठीक है बा जाते और की जने काहे नहीं जानते ना और ओकरा पर हमार दिल आ गयो हां हां अरे अच्छा राम तो भैया के नाम से ना धरतुला भैया तो अभी कहाँ बानी अभी अपना बारे में सोची ना रहो रहा जान जान मन करता नहीं कि कितना रो से प्यार करी आई हो करम हम कहत नहीं हमारा मर्दा के पैसा रोज रोज कहाँ चल जाता जब हम गुलगप्पा मांगतनी तो काहे ना नीचे आ तू नीचे तारा से हम चाउमीन भाई बताओ चिकन पकौड़ा चाउमीन बर्गर पिज्जा मांगती तो एकरा खातिर पैसा हो जाता हम तो गुलगप्पा मांगते तनी छोला तो तारा पैसा में कहो तारा सुनो हमरा भतार के तू फंसा के बताओ का छिया बड़ा केतना रुपया छिटल बड़े ये करे ई बता दे ई नतिया से जब हम मांगत रही तब एकरा फिर 1 रुपया का नहीं खिदे मत तू होटल तो का नहीं खिदे बना दे का देले बड़ो सौ देले का देले बड़े बता दे का देले समझा के लेके चल जा का पहले बनी कुछ नहीं ऐसा हाथ में तू को चूड़ी पहले बनी रहा फॉर पर हाथ के पहले पिया अरे सोना का मांगा अच्छा, तू थोड़ा पहले तो पिया रे हल्का दे। आ तोर माता के मांगा तनी वो तो सामान तो हम खाए वाला तनी आवते नहीं खेता ना, पैसा नहीं, में आग लग अच्छा, जाता कहाँ नहीं, कौन नहीं खेता? ये रानी बोलो, के तेरे छोड़ो, खातिर हो जाता टे कौन नहीं खेता? समझा दी दूर भी नहीं करना हमारे घर में से निकल जाता हमारे घर में से ओ जी मम्मी हमारे घर में से निकल के जाके जगह